जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नया व्लॉग में। संगवारी हो, तो कैसे हो अपन सब? बने बने हो नी? आशा करूँ तुम सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। मोटा हो गया पूरा। तो पतला गुथा है, तब मोटा डर लागत है। तो चलो, आज के वीडियो में बने रहो संगवारी हो, वीडियो पूरा देखो, लाइक, कमेंट, शेयर कर दो, नवा हो तो सब्सक्राइब जरूर से कर दो, ठीक है? तो चलो, बने रहो। अपन हाथ के मेहंदी रहत मोर देखी डरे हो, ये दे। अरे देखो, पैर में भी मैं लगा हूँ, अभीच्चे लगा हूँ। अभी पायल मोर टूट गए तो पहने नहीं, अभी पहनूँ दूसरा वाला ला, नया ला। ठीक है, नेल पॉलिश वगैरह लगाहूँ तो अच्छा दिखे नहीं। अब कलर आए के बाद दिखाहूँ, कैसे दिखत जरूर बताहू। अउ भी बहुत सारा काम भी करे हूँ, कुछ भी सूट नहीं करे हूँ। लइका मन के, लइका पूरा, ये पूरा फट गे रिहिस, सबला सिले हूँ, ब्लाउज में बटन लगा हूँ, एला रखे भी नहीं हूँ। देखा, अभी मोर पायल है, देखो टूट गए। तो चलो, बने रहो। पड़ोसी घर शादी है संगवारी हो, देखो ये दे। आज से चालू। यहाँ आम पन्ना, जो कि मैं पिए नहीं हूँ, तेला पीहूँ आज। सुरता आइस अभी, अचानक से सुरता आइस। चलो पीहूँ। एक नंबर। मैं वापस रख देता हूँ। पियो। खट्टा मीठा स्वाद है। फिर एकर बाद मोला जरूरी काम करना है, 1 घंटा है मात्र मोर पास। ठंडा है एकदम। तो चलो अपन जरूरी काम करथन आगे। सब लोग ये। संगवारी, तो चलो अब करथन अब आगे के काम ला, यानी कि बैग पैकिंग काम करना रहिस, जेला मैं बोलत रहूँ कि काम करना कि 1 घंटा में कर हो सके। ये छवि के बैग ला दिखात रहूँ मस्त, लेकिन अभी एक बार भी यूज़ नहीं करे, ओकर दादी लाइस मड़ई से। तो मैं हा कपड़ा मन निकाले हूँ, सबको कपड़ा निकाले पड़ जाथे, अलमारी पूरा खाली हो जाथे आधा तो। और फिर सबसे पहले छवि के कपड़ा ला ही छटाई करे हूँ। अभी ये कपड़ा ला दिखात रहूँ सुंदर से निकले हूँ, लेकिन पहिराए नहीं अभी एक भी बार। साइज थोड़ा बड़े हो गए ओकर वजह से। फिर छवि के कपड़ा ला जो जो पकड़ना है ओला बैग में डाले हूँ। वो फ्रॉक वगैरह नहीं पकड़े हूँ, काबर कि वो पहिने भी नहीं धरे और गर्मी में नहीं पहना सके, टी शर्ट वगैरह बस इसने नॉर्मल कपड़ा बस पकड़े हूँ। और ओकर थोड़ा बैकग्राउंड से आवाज़ आथे संगवारी हो, काबर कि मैं सुबह सुबह जो है वीडियो के वॉइस ओवर करत हूँ और मोर आवाज़ भी थोड़ा अजीब आत होही, तो सुबह सुबह करत हूँ, एकर वजह से थोड़ा सुबह सुबह आवाज़ थोड़ा अजीब रहिथे नहीं वैसी। तो फिर ओकर बाद ओकर अउ कुछ कहिए थोड़ा बहुत एक्स्ट्रा कपड़ा ल धरे के बाद ना, मैं भारी ये कंफ्यूज में रहूँ संगवारी हो कि मैं हा कौन सा साड़ी ल धरँव, कौन सा साड़ी पहन के जाऊँ, काबर कि वही वही साड़ी अभी इतना शादी मन ऊँच ऊँच ल पहिने हबो, फिर आप मन बोलथो वही वही साड़ी पहिनथस दीदी इसे कहिके। तो ये लहंगा ल धरे हूँ, एक ठन चल लहंगा धर लेथों इसे कहिके। कोई भी शादी वादी, ये साल तो अटेंड बहुत कम करे हूँ, एक ठन करे हूँ, अब ये दूसरा शादी, तो ओकर सेती लहंगा ल पकड़े हूँ। ओकर बाद फिर साड़ी मन ल का धरों, कोई कंफ्यूज लाग गे रहिसे, वही वही साड़ी मोला असकट लाग गे खुदे। लेकिन का करबे, पुराना साड़ी मन के ब्लाउज मन जो है नहीं होय, तेकर सेती उही धरे ल पड़थे सब ला, उही नया नया लेने की। ओकर बाद एकर ज्वेलरी मन धरे हूँ, चूड़ी उड़ी, अउ एकर एक ठो मोर ना नेकलेस जो है मिलत नहीं रहिसे, एडी के ले हूँ ते नया। ओला इतना ज्यादा संभाल के रख रहे हूँ कि सबो डाहर खोल रहे हूँ, ड्रेसिंग, अलमारी, तभो ले नहीं मिलिस मोला, पता नहीं कहाँ रख रहे हूँ। अउ ओकर बाद फिर मोर चूड़ी चाकी मन ला, जो धरना है ओला छटाई करत रहे हूँ। कल मोर लइका चेस्टू झांकत रहिसे त पीछू डहर ना ऐसे के, अउ हाय हेलो कर सके तो हाय हेलो करिस, चुम्मा दिस, सब कोई ला हवा देवत हे, तो हवा ले लो संगवारी, चलो बने रहो आप। चलो संगवारी हो, तो मोर पैकिंग हो गई। और संगवारी हो, मैं वही साड़ी में हूँ, काबर कि मोर पास साड़ी ज़्यादा मात्रा में नहीं है, ते मतलब कोई नहीं, ब्लाउज में ऑप्शन भी नहीं है मोर पास। जहाँ साड़ी चालू संगवारी हो, मोर चांदी ला चमकावत हूँ, पता नहीं कतना कन चमकही ते। दूसरा के बिहाव मत कर, आज खुद परिवार में शादी बर भी हम जाए रहे, त रोए ल धर लेथे ना, खुद नाचे ना, दूसरा नाचे नहीं दे। मेले सुता सुता जा। वो आधे मोबाइल में छांग छांग के देख देख के जाथे। ले नाच ना जी, कैसे हो गए? ले नाच ना जी। वो तो निकल गे, देख तो जी, वो निकल गे जी। चुरमाटी में नेवता दिलाइस तो वो वही पहले पहुंच गे रे भाई। ओकरे संग में रेंग, नेवता दिलाइस, तेकरे संग में रेंग दे, ले बता। अभी नहीं जाते बेटा, अरे। हाँ, मतलब एक ठन चीज दिखात रहे ना, रुक। हट ना वो, हट ना वो, हट ना वो, हट ना वो। ठीक से काम करो। चुरमाटी जा संगवारी हो, सिया के बुआ के शादी होथे। अई, घर में चावल छूटत या? सबके में अलग-अलग होथे नहीं? हाँ। अब चावल छीटत जावत हे। हो, तो मैं ह आलू के चोखा बनात हों। देखो। यम यम। दाल भात अउ आलू के चटनी। कोन कोन ला पसंद हवय? आज बाजार के दिन अइसने बना सकता। संगवारी हो, तो खाना पीना बनाए के बाद, खाना पीना खाए के बाद जो है, मैं आगे रूम में अउ अपन आगे काम ला करत हव। देखो, हाथ ला दिखात हव, काबर कि मोर हाथ में मेहंदी नहीं लगे हे। लइका ला सुता हबो तब जो है मेहंदी लगाहूँ अइसे कहिके। अउ देखो, लइका खुद के बजे सोवत हे, 11:30, 11:45 के सोइस लइका ह। तो सोचो, मोर मेहंदी लगात कतका समय लगही। वैसे मैं कोई मेहंदी आर्टिस्ट तो नो हरो, आराम से लगात हव, स्लो स्लो। तो ये हाथ खाली खाली हे, तो मोला अच्छा नहीं लगत रहिसे। तो मैं लगाहूँ मेहंदी, मतलब बहुत दिन के शौक लागत रहिसे। मैं अभी गाँव आ गे हूँ ना, शादी में भी नहीं लगा पाए रहूँ। तो ये मोर पैर के मेहंदी देखो, कलर आ चुके हे, मस्त कैसे दिखत हे, कमेंट में जरूर बताओ। अउ पैर ला भी थोड़ा ज़्यादा हैवी लगाए के शौक हे, लेकिन कोई लगइया नहीं रहे। अउ सेल्फ से लगाबे तो अइसने ही लगात हूँ मैं, ज़्यादा हेस नहीं लगा सकों। ओकर बाद ये देखो, मोर हाथ में मेहंदी भी लगा चुके हूँ। थोड़ा से दुल्हन ट्राई करे के कोशिश करें, दुल्हन वाला मेहंदी लगाए बहुत शौक लागथे ना मोला, तेकर सेती। तो कैसे दिखत हे डिजाइन ह, मैं खुद बना हबो, देख देख के बनाथों संगवारी हो। तो आज के वीडियो बस इतने ही। वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दो। मिलबो अगला वीडियो में धमाकेदार के साथ, वीडियो के साथ। तो सब्सक्राइब जरूर कर लूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।